सुना लेखे देश रे गांगपुर हमार। आदिवासी जीवन गो गोटे बहुत सुंदर जीवन है के। जरूर। और आदिवासी मन के देखा तो आदिवासी कहले वास्तव में इमन आदि से माने पुरखा से हैं और पुरखा से रहा के कारण आदिवासी संगे जमीन जगह को जोड़ाला है। एक प्रकार से देख ले आदिवासी मन के जीवन और मन के सब कोनो संस्कृति और मन के परिधान सब कोनो मन के जोड़ाला है जमीन संगे। एक प्रकार से मन के परिचय है के यदि आदिवासी मन के ठिन हमरे मन जमीन के छीन के ले जाब भले हमरे मन के परिचय के मन के आइडेंटिटी के छीन ले जाए संगे समान है के। तो एखन जैसन परिस्थिति में हमरे मन पार हुआ थी, विशेष करके लॉकडाउन के समय में प्राय जे मन कमाए के लगिन बड़ बड़ शहर में जा रहे हैं, इमन अलग अलग तरीका से गांव घुर रहे हैं और कहल जात है एखन जे गांव में आदिमन के संख्या बढ़ जाए, बहुत मन नहीं आ हैं फिर भी बहुत मन आ हैं और संख्या बढ़ जाए। और कोई कोई आगे से हैं कहत हैं जे इन साल से चास बास के लेके भाई भाई में गंडगोल मन हुई, कटोकणा मन हुई, कारण कि दुई भाई तीन भाई मन बाहरे रहत रहे, एक भाई कमात रहे, एखन सब भाई कमाए खोजबाएँ। लेकिन एकर में पॉजिटिव बात यह है कि जे एखन हमरे मन जमीन मन के उपयोग करब, प्रयोग करब, व्यवहार करब, जितना भी हमार जगह जमीन रहे जेके हमरे दूसरा मन के हाथ में दे दे रही या तो नहीं करत रही, उस सब के हमरे मन के एखन चास बास करे के है। और चास बास हमार जीविका है के और हमरे के बहुत प्रकार से स्वास्थ्यता में आगे बढ़े के लिए मदद करेला। ई बाबत में जैसन एखन के आधुनिक चास बास के ऊपर रौरे के का सोचा है, आधुनिक प्रक्रिया में जे चास बास करे ना और जे हमरे मन आगे के ट्रेडिशनल प्रकृति में चास बास करत रही, कर में अंतर का है, चाहे का बेनिफिट रौरे देखे के पड़ेला एखन के आधुनिक हिसाब से चास बास करे में। एखन के री आधुनिक धारा में जे चास बास होयल उगो देखा फुले एक प्रकार के समय के बचत भी होयल और काम गो जल्दी होयल और देखा तो फसल भी आगे के तुलना में कुछ ज़्यादा भी होयल। पर जे प्राकृतिक रहे माटी संगे चाहे आदिम के शरीर जे शारीरिक तौर से जे परिश्रम करत रहे उगो एखन उ नी दिसल। और वास्तव में देखा तो एखन के भाई मन चाहे बेटा मन चाहे आबा मन आगे के जे आबा मन रहे जैसन परिश्रम करत रहे वो लेकिन परिश्रम भी नहीं होयल। और आधुनिक तरीका से चास बास करल से जैसन रोपा खेत के देखा तो रोपा खेत जे पहले के आबा मन आयर के छोलत रहे वो छोले एक चीज को एखन नहीं होयल। ट्रैक्टर में हार जोतले वो आखिरी तक ले वो नहीं पहुँचल। और जैसन मूसा कोड़ दी रहबाएँ कि खाखरा कोड़ दी रही कि कौन ठिन आयर गो टोका हुई जाए रही, कौन ठिन आयर के फुटाए दी रहबाएँ, उ सब के में बर्बाद कर दे रहबाएँ, उ सब जतन नहीं होएला। रौरे जैसन गोटे बात के कहत रही जे हमरे जब तक जमीन से जोड़ल रहब तब तक हमरे जीता रहब। ये सोच ये लगिन मोर आवेला कारण कि हमरे सब मन माटी के काया है कि। और कोई एक लेखक कही रहा है जे मानवा जब तक अपन अपन शरीर के माटी संगे जोड़ के रख रहल तब तक वो जिएला। वो भले बड़का ऑफिसर हो चाहे भले बड़का काम करत रहो, लेकिन यदि माटी के संग कुछ ओकर लगाव है, कटिगुन कोड़े छेछे ओकर में कटिगुन ओकर एक्सरसाइज होवेला, प्लस ओकर फुर्ती ने चाहे ओकर स्वस्थता में ओकर इम्प्रूव होवेला। ये एक ठो बात है कि। और जैसन रौरे कहत रही आधुनिक समय में समय के बचाव थल जरूर है, लेकिन मैं एक ठो बात के रखे खोजना जैसन पुराना दस्तूर के हिसाब से चास बास करत रहे ओकर में समय लेजेला, लेकिन ओकर में बहुत प्रकार मेंटली भी रौरे तैयारी होविला और जमीन जगह के भी तैयार करीला, ओकर संगे रौरे प्रिपेयर होविला चास बास करे के लगिन। जैसन खन मई महीना आसपास से हैं ओकर आगे से हैं हार मन जोत के माटी के उल्टाए रहें, एक बेर धान करने पर से माटी के उल्टाए दी रहे ना, फिर जखन रौद समय में और बेर जोते ना, ओके ढेला के प्लेन करल जाला। पासेला घास मन मोइर रहेला, माइन गिराए के शुरू करेना। तले ओकर जैसे समय होल कि आइर छोले के मन शुरू करेना, वो आइर मन के ठीक ठाक करे के शुरू करना, पानी छेके के लगिन तैयार करल जाला और ऐसन बहुत प्रकार से बहुत तैयारी होवेला और ओकर पछे बिहन बुनल जाला। ओकर में रौरे देखा, फल कमती तो नहीं मिलेला, अच्छा मिलेला और ओकर में एक प्रकार से रौरे के जोड़ल है, जीवन जोड़ल है। ओकर में खाए के, ओकर में बहुत मात्रा में कहबो, रौरे संगे जीवन जोड़ल है। ये एक ठो विशेष बात है कि और दूसरी बात है कि जे ई लंबा तैयारी के समय में रौरे के संपर्क जमीन संगे बढ़ाते और जमीन से संपर्क बढ़े के कारण से रौरे के जमीन के कोई अगर छेड़छाड़ करे ना होले, रौरे के दुख लगेला और ओकर आंदोलन में रौरे निकल जाइला। और यदि रौरे आइस ट्रैक्टर के लेके गेली, रौरे के पाँच ठो डाँड़ है कि घुंदरा घुंदरा के बुन देली, एके बेर रौरे आखिरी में ओदे धान काटे के समय में जाब और ओकर में रौरे के जमीन प्रति प्यार चाहे जमीन प्रति लगाव नाखे और उस समय में आबा खाली जाए कर जमीन के जोतुआलक ना, छुआ भी नहीं जानेला, कौन ठिन अपन जमीन है, डाँड़ है, कोनो नहीं जानेला। और से लगिन जमीन के रिसोर्स मन जखन आवेला, से घड़ी बहुत कमती मात्रा में जेमन जमीन के प्रति लगाव है, से मन निकले ना। और से लगिन जमीन हमार परिचय है के और जमीन के जतन करे, जमीन ऊपर परिश्रम करे और जमीन के अपन परिचय बनाए के रखे, ये बहुत बड़का विशेष बात है के। और एखन ई वर्षा पानी के समय है के, खेती बाड़ी के तैयार करे के समय है के और सेकर लगिन जैसे सुविधा हुआ थे, वैसे हिसाब से चास बास करके हर जगह के खेती बाड़ी से भर देख चाहिए। जहाँ बना थे, नहीं बना थे, सब जगह में हाल चलाए के चास बास करे के अच्छा होता। ई वास्तव में अच्छा है के और इकर में विशेष करके जीवन और जमीन जोड़ल है और ई कहबो ई सोच विचार, चाहे अंग्रेजी में कहले ई फीलिंग विशेष करके हमार पुरखा मन में है। जैसे मैं खुद अपन आबा के बारे कहबो तो मोर आबा बहुत सारे बात मन के कहे ना, पर एक बात कहलाएँ, वो ई कहलाएँ कि बेटा, लड़े कहे तो आदमी से ना लड़बा, जमीन से लड़बा। जमीन से लड़ले वो एक कमार खाए के देवी, यानी कि जमीन में काम करे के है। और जखन ई प्राकृतिक रूप से चाहे पारंपरिक रूप से चाष करे ना, तो इमन धान बुने दिन के समय में बहुत सारे हार के खोजेन आदि मन के, पड़ोसी मन के, कारण कि वो पहला मुठिया निकलत हैं। वो खुशी के माहौल में उमन एक प्रकार के देखा पला, अंग्रेजी में कहा टीम वर्क, उमन के टीम वर्क है। और प्राकृतिक तौर से जखन करे ना, वो खेत में देख रहा, जैसे बरसा के समय में पानी आवेला तो प्राकृतिक रूप से होले, माने अप्राकृतिक रूप से एक ठो डोभा रहेला और वो डोभा रहल से जैसे ओडिया में कहा जोड़ो। संचरण। हाँ, जोड़ो संचरण, माने वो डोभा में पानी रही तो वो संचय। आके अगल बगल के रे काटी हाल रखेला। ताले वो डोभा में मछरी भी रहे के परेल, घोंघी भी रहे के परेल, खखरा भी रहे के परेल। ये मन के आदिवासी मन लेने एक प्रकार के तियन हुई जाएला। और और बात के तो मैं भी जोर देबो, हर एक बड़ बड़ खेत में, सब खेत के कोना में एक ठू छोट मोट डोभा रहत रहे। एकर और ऑलरेडी आइडिया के एखन फिर से याद करू वाली और मैं भी याद करत हूँ, डोभा रहत रहे और डोभा में पानी रहत रहे, सफ़ा पानी रहत रहे। हमरे भी खेत बाटे बुलक गेले, हुआँ कादो होले के धोआए होत रही, चाहे हुआँ जैसन धान काटली होल, हुआँ प्रचुर मात्रा में मछली मिलत रहे हैं। कोनो बाटले से कटिन आवे जावे होले, कटिन धोआए के मुजरा होए के लगिन। ऊपर से वो एरिया गोटंग हाल रहत रहे पानी के, जैसन हमरे कहा बचाए के नहीं बचाए के लगिन, संचय करे के लगिन एक ठो उपाय, जे कि एखन ऑलरेडी हमरे मन आधुनिक टेक्निक समय में बताल जाथे, जे कैसन हमरे मन वाटर हार्वेस्ट करब, वो एक ठो हार्वेस्ट करे के लगिन एक अच्छा माध्यम रहे। और हुआँ ना केवल मनवा लगिन, मगर गारू छेगरी बछरू लगिन भी पानी पिए के लिए आखिरी में समय होत रहे तो वहाँ पियत रहें। और ऐसन करके वो डोभा कि हमरे के जरूर मैं सोचना, हमरे के जोभा, हमर डोभा हमर खेत ले रहे के चाहिए। और यदि रौरे याद करब होले, 2-3 साल के आगे विश्व स्वामी भी अपन चिट्ठी में लिख रहे हैं एहे समय में, जे हमर खेत मन में छोट छोट डोभा मन रहे के चाहिए, जे हमरे मन पानी के बचाए के परब और गोटों दूसरा दूसरा लाभ बन में आवी कह के। तो डोभा के एक ठो अच्छा सोच के हमरे प्रमोट करब। मैं सोचना, डोभा हर एक बड़ बड़ खेत में रहे के चाहिए। और दूसरी बात मन है कि जमीन जगह के अपन अपन के जैसन हक पर जतन करके ओकर में भरपूर चास बास करे। और एक ठो चीज़ भी दिख रहा, यदि आयर में बहुत सारा गाछ भी नाखे, कारण कि गाछ के चलते कभी कभी धान अच्छा नहीं होवेला, लेकिन एक ठो गाछ के तो पुरखा मन बचाए के रखें, ताकि उमन रौद वर्षा ठंडा कोनो ठिन जावे होले, हुआँ कटी देर बैठबाएँ, आराम करबाएँ। औसन टाइप के बात रहे। कारण गाछ के भी एक दुठो गाछ के आइर में बचाएं, गोटे चीज में देख हूँ तो। और ई जमीन संगे संबंध हमार ई लेकिन होए के चाही। खाली हमरे धान बुन देली कि रोप देली, उतने में नहीं। हमरे के समय समय में जाए का है, पानी छेके का है। कभी कभी ज़्यादा पानी हुआ थे तो काटे पानी का के फोरे का है, काटे का है और समय समय में आयर मन फूट जाहे तो के बांधे का है। बांधे का है। और ई लेकिन करल से हमार जे जमीन संगे संबंध है, जैसन हमार पुरखा मन के रहे, वो लेकिन हमार उगो पोख्ता हुई, दृढ़ हुई। तो बहुत अच्छा विषय उपरे हमरे जे गोठियाली और मैं सोचना, यद्यपि हमरे थोड़े थोड़े ई बात के प्रमोट करते जाब, जमीन के प्रति जे हमार लगाव है, ये लगाव मजबूत होते जाओ के है हमार आसरा है के। और हमरे जैसन संभव है परी हमार घर पास जितना भी छोट चाहे बड़ जगह है, अपन अपन घर लेल भी छोट छोट बारी मन लेल थोड़े बहुत साग सब्जी मन के समय में जस्ट मांझी के लाइन के रोप दिले, वो हमार परिवार लगिन बहुत परिवार के किचन लगिन तो सफिशिएंट हो जाई, प्लस दूसरा मन के भी थोड़े बहुत देख लगिन भी हो जाई। तो परिवार में छोटे चाहे बड़े जे भी छोट छोट जगह है घर बारी लेल, वो लेल कुछ ना कुछ लगाए के चाहिए खेत के छोड़ के भी। तो पारिवारिक इनकम के भी करी और परिवार में भी अपन परिश्रम के चीज़ के खाए के लगिन अधिक अच्छा लगिन। और विशेष करके गोबर के बारे भी कहबो मैं। जैसन हमार आदि मन, हमरे बहुत मन आयो मन के देखाब चाहे बहन मन के देखाब, तो गोहर से गोबर के निकला के खेत में चाहे चावरा में फेंक देवे ना और वास्तव में वो उतना अच्छा नहीं होला। से लगिन गोबर के चाहे कोनो महिला घास मन के फेंके के लगिन गोटे गाढ़ा कोड़े के चाहिए और गाढ़ा में है ओके फेंके के चाहिए और उकर ऊपरे गोबर देवाल ऊपरे माटी के हुहले पोरा के दे दे के चाहिए, जैसन कि 3 महीना लेखन उगो भीतरे है रही। और उ लेखन करके हमरे रखब तो उ कर में जे सार के जे अंश है, उगो ज़्यादा होएला, उगो अच्छा से साड़े के परी। तो और ई लेखन से उ जखन जमीन में दवाब तो उ जैसन हमरे ब्लॉक से कि बाजार से सार आइन के दवा थी, ओहे बराबर हुई। और ई प्राकृतिक और जैसन रौरे कहली कि ई सब्जी बगान, हमरे एखन जेखन देखिला खाए पिए के, बाजार से जेखन किनीला, उमन कटिक व्यापार बिजनेस में मेंटालिटी में, बिजनेस मेंटालिटी में कैसन जल्दी हुई उकर बारे उमन हार्मोन और का का मन दे के उमन जल्दी उकर प्रोडक्शन के माने उत्पादी के बढ़ाए रहे ना और उगो शरीर लेकिन उतना अच्छा ना लगे। और चाउर के भी देखा चाहे धान के भी देखा तो सोप धान गो उकर टेस्ट चाहे स्वाद गो एके ना खे। कुछ खाए के लगिन बे सके और कुछ बेचे के लगिन बे सके। तर माने पनी के प्रोडक्शन के मन जल्दी बढ़ाए रहन और आदमी के लाइफ स्पैन के कमती कर दें। हाँ, कमती। तो बहुत धन्यवाद रौरे ये टॉपिक के ऊपर हमारे संग जुड़ली और बहुत अच्छा से रौरे के अनुभव के बता ही। मैं सोचना ये बात मन जरूर दूसरा मन के तक ले पहुँचे के पड़ी और मदद हुई। और हमरे जोर देवा जे इस समय में खेती बाड़ी में के समय है कि और इस समय में सब मन घर दुराले जे भी आई, छोटे बड़े सब है, हमरे मिल के खेती बाड़ी जे भी आहे हमार ओके चास बास करब और हमार परिवार लगिन अनाज जोगाब और जब ज़रूरत से ज़्यादा हुई तो हमरे दूसरा मन के भी पहुँचाब और अनाज के तौर से हमरे मन दूसरा मन तक ले भी सहायता पहुँचा करब। एक बात भुलाए जात रहो, गोटे कहावत ये धोलक। अच्छा, कहू। बुरा ना सोचब, के को चोट लगी तो एगो ई लेखन है। कहू। आदिवासी जीवन है के गोटेक सुंदर मौका। आदिवासी जीवन है के गोटेक सुंदर आदिवासी मौका। जीवन है कि गोटेक सुंदर मौका है। मौका। चास बास कर रहा भाई, ना हुआ बगरा बोका। अच्छा, चास बास कर रहा भाई, ना हुआ बगरा बोका। बोका। अच्छा, बहुत धन्यवाद, धन्यवाद।